आकाशवाणी। खबरां पूजा वजीर कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मध्य प्रदेश च 4000 करोड़ रपेऽ दी परियोजनाएं गी लोकें गी समर्पित कीता ते नींह् पत्थर रक्खेआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें राश्ट्री राजधानी दिल्ली सरकार संशोधन बिल ते डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण बिल गी मंजूरी देई दित्ती ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें गुजरात च तटीय सुरक्षा गी मजबूत करने आस्तै 360 करोड़ रपेऽ दी त्र'ऊं संपर्क परियोजनाएं दा उद्घाटन कीता। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे आतंकवाद गी भलेआं नेईं बर्दाश्त करना भारती विदेश नीति दा मुक्ख बिंदु ऐ। ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें मन की बात क्विज प्रतियोगिता दे जेतुएं कन्नै गल्लबात कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल मध्य प्रदेश च सागर खेतर दी ढाना च 4000 करोड़ रपेऽ दी रेल ते शिड़क परियोजनाएं गी लोकें गी समर्पित कीता ते नींह् पत्थर रक्खेआ। श्री मोदी होरें सागर दे नेड़े गै बड़तूमा च लगभग 100 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै बनने आह्ले संत रविदास दे स्मारक ते मंदर दा भूमि पूजन बी कीता। एह्दे कन्नै गै राज्य च चला करदी समरसता यात्रा बी समाप्त होई गेई ऐ। इस मौके पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार भुखमरी ते गरीबी गी मकाने आस्तै सब्भै चाल्ली दी कोशशां करा करदी ऐ। इस करी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना शुरू कीती गेदी ऐ। उ'नें आखेआ जे इस योजना दा सभनें थमां मता लाह् दलित, वंचित, पिछड़े दे वर्गें गी मिला करदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे पैह्ली बारी दलित ते पिछड़े समाज गी सम्मान मिला करदा ऐ, जेह्ड़ा पिछली सरकारें नेईं दित्ता। श्री मोदी होरें सरकार दी बक्ख-बक्ख कल्याणकारी परियोजनाएं दे बारै आखेआ, जि'यां मातृ वंदना योजना, मिशन इंद्रधनुष, आयुष्मान भारत योजना, सुकन्या समृद्धि योजना, मुद्रा योजना ते स्टैंड अप योजना दलित, वंचित ते पिछड़े दे वर्गें दे जीवन च बदलाव आना करदियां न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे स्टैंड अप योजना दे तैह्त इन वर्गें दे नौजवानें गी 8000 करोड़ रपेऽ दित्ते गेदे न। रेल ते शिड़क परियोजनाएं दा जिकर करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ कि जिसलै प्रेरणा ते प्रगति किट्ठे जुड़दियां न, तां विकास दे नमें युग दी शुरुआत होंदी ऐ। इस मीटिंग गी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान होरें बी संबोधित कीता। कार्यक्रम च मध्य प्रदेश दे राज्यपाल मंगू भाई पटेल, केंद्रीय मंत्री वीरेंद्र सिंह, ज्योतिरादित्य सिंधिया, प्रहलाद पटेल ते राज्य सरकार दे मंत्री ते सांसद बी शामल होए। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें राश्ट्री राजधानी खेतर दिल्ली सरकार संशोधन विधेयक ते डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण विधेयक गी मंजूरी दित्ती। एह् विधेयक 9 अगस्त गी राज्यसभा च सभनें दी सैह्मति कन्नै ते लोकसभा च 7 अगस्त गी ध्वनि मत राहें पारित होआ हा। इस विधेयक दा मकसद लोकें दे व्यक्तिगत डाटा गी सुरक्षित रक्खना ते एह्दे प्रबंधन आस्तै कानून बनाना ऐ। एह्दे शा पैह्ले इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे इस विधेयक दा मकसद 140 करोड़ भारतियें दे डिजिटल व्यक्तिगत डेटा गी सुरक्षित रक्खना ऐ। उ'नें आखेआ जे भारत दे तकरीबन 9 करोड़ लोक इंटरनेट कन्नै जुड़े दे न ते डिजिटल प्लेटफार्म पर लोकें दी सुरक्षा ते उं'दी गोपनीयता दी सुरक्षा आस्तै एह् विधेयक लेआंदा गेआ ऐ। राष्ट्रपति होरें राश्ट्री राजधानी खेतर दिल्ली सरकार विधेयक 2023 गी बी मंजूरी दित्ती। विधेयक केंद्र सरकार गी सरकारी मामले सरबंधी कानून बनाने दा अधिकार दिंदा ऐ। एह्दे च दिल्ली दे अधिकारियें, कर्मचारियें दे कम्म, कानून ते सेवा दी दूइयां शर्तां शामल न। एह्दे च राश्ट्री राजधानी सिविल सेवा प्राधिकरण दे गठन दा बी प्रावधान ऐ। प्राधिकरण च दिल्ली दे मुक्खमंत्री, दिल्ली दे मुक्ख सचिव ते दिल्ली दे प्रधान गृह सचिव शामिल न। भारत दे नागरिकें च देश प्रेम दी भावना गी होर गूढ़ा करने दे मकसद कन्नै अज्ज हर घर तिरंगा मुहिम दी शुरुआत कीती गेई ऐ। केंद्री संस्कृति मंत्रालय ने आखेआ जे हर कोई तिरंगे कन्नै अपनी सैल्फी अपलोड करियै इस मुहिम दा हिस्सा बनी सकदा ऐ। आजादी का अमृत महोत्सव हेठ हर घर तिरंगा मुहिम गी 13 थमां 15 अगस्त तोड़ी चलाया जाग। आजादी का अमृत महोत्सव मनाने आस्तै इस चाल्ली मते कोला मते लोक शामिल कीते जाई सकदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। गृह मंत्री अमित शाह होरें गुजरात च तटीय सुरक्षा बधाने लेई 360 करोड़ रपेऽ दी तिन्न संपर्क परियोजनाएं दा उद्घाटन कीता। मंत्री होरें आखेआ, देश दे समुंदरी सीमा कन्नै लगदे खेतरें दी राक्खी बड़ी गै जरूरी ऐ। उ'नें सीमाएं पर शांति पक्की करने आस्तै उत्थै बुनियादी स्हूलतां पुजाना देश दी प्राथमिकता दस्सेआ। कच्छ जिले च काटेश्वर च सीमा सुरक्षा बल दी मूरिंग प्लेस दा नींह पत्थर रक्खने ते नमें बने दे चिड़िया मोड़ ब्यार बेट संपर्क मार्ग ते हरामी नाला च ओपी टावर दा वर्चुअल राहें उद्घाटन करने परैंत शाह होरें सभा गी संबोधित करदे होई एह् आखेआ। उ'नें दस्सेआ जे इन तिन्नें परियोजनाएं पर कुल 360 करोड़ रपेऽ खर्च होङन। एह्दे कन्नै अंतर्राश्ट्री सीमाएं पर निगरानी रक्खने च मदाद मिलग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे आतंकवाद गी कुसै बी रूप च बर्दाश्त नेईं करना भारती विदेश नीति दा इक मुक्ख बिंदु ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै खास गल्लबात करदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे दुनिया हून दिक्खा करदी ऐ जे भारत ने किस चाल्ली आतंकवाद दे प्रति भलेआं नेईं बर्दाश्त करने आह्ली नीति अपनाई दी ऐ। मंत्री होरें जोड़ेआ जे भारत अज्ज वैश्विक तौरा पर मता सक्रिय ऐ ते बड़े मसलें ते विचारें गी आकार देआ करदा ऐ। मंत्री होरें आखेआ जे जी20 गी द'ऊं बड्डियें बंडें गी भरने दी लोड़ ऐ, इक यूक्रेन संकट करी पूर्व ते पच्छम बश्कार जेह्ड़ी पैदा होई ऐ, दूई उत्तर ते दक्खन बश्कार। विदेश मंत्री हुंदा सबूरा इंटरव्यू अज्ज रातीं 9:15 बजे एफएम गोल्ड चैनल पर सुनेआ जाई सकदा ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें मन की बात क्विज प्रतियोगिता दे विजेताएं कन्नै मलाटी कीती। एह् मलाटी शनिवार गी नमीं दिल्ली दे उपराष्ट्रपति निवास च होई। इस क्विज प्रतियोगिता दा आयोजन नेहरू युवा केंद्र संगठन तरफा तिरुवनंतपुरम, केरला च कीता गेआ हा। विजेताएं गी संबोधित करदे होई धनखड़ होरें आखेआ जे उ'नें डर, तनाऽ ते दबाऽ कोला दूर रौह्ना चाहिदा, कीजे अग्गें बधने दे रस्ते च डर सभनें शा बड्डी रुकावट ऐ। उ'नें आखेआ जे माता-पिताएं गी बच्चें उप्पर अपने सुखने थोपने नेईं चाहिदे। उ'नें राश्ट्री शिक्षा नीति बारै बोलदे होई आखेआ जे एह् नीति डिग्री हासल करने कोला मती तरजीह् बच्चें च कौशल विकास करने गी दिंदी ऐ, जे बच्चे अपने हुनर, अपनी काबलियत गी जानी सकन। उपराष्ट्रपति होरें बच्चें गी आखेआ जे उ'नें देश दी ऐतिहासिक उपलब्धियें पर फखर होना चाहिदा ते देश गी सभनें शा पैह्ले रक्खना चाहिदा। भारत ने चौथे एशियन चैंपियन ट्राफी च मलेशिया गी 4-3 कन्नै हराइयै खिताब जित्ती लैता ऐ। मौसम विभाग ने हिमाचल प्रदेश, बिहार, पच्छम बंगाल ते सिक्किम च कल तगर भारी बरखा दा अनुमान लाया ऐ। ते अखीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मध्य प्रदेश च 4000 करोड़ रपेऽ दी परियोजनाएं गी लोकें गी समर्पित कीता ते नींह पत्थर रक्खेआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें राश्ट्री राजधानी दिल्ली सरकार संशोधन बिल ते डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण बिल गी मंजूरी देई दित्ती ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें गुजरात च तटीय सुरक्षा गी मजबूत करने आस्तै 360 करोड़ रपेऽ दी त्र'ऊं संपर्क परियोजनाएं दा उद्घाटन कीता। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे आतंकवाद गी भलेआं नेईं बर्दाश्त करना भारती विदेश नीति दा मुक्ख बिंदु ऐ। ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें मन की बात क्विज प्रतियोगिता दे जेताऊ कन्नै गल्लबात कीती। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।